बाबू। हाँ भाई। रपी दे नै किमे। रपी क्यां में चाहिए तन्नै? खल की बोरी ल्याऊंगा। थामनै सारा बेरा बाबू, कॉलेज में जाऊं हूँ, उड़ै कोन चाहिएंगे? देख, इस तरह जवाब दे है, तन्नै तो रोज रपिये चाहिए, कड़ै तै ल्यावांगे भाई? अर बस का पास बण रह्या, के करै उन रपियां का? करण नै किमे आग लगाऊंगा रपियां कै? चाहे जाऊं उड़ै, सौ काम हो बाहर जाता आदमी। तो घर का खर्चा चालदा कोनी, तन्नै आग लाण नै भावै है। तो कह दो फिर पढ़ाई छोड़ दे। कमावैगा ना, जब बेरा लागेगा बेटा, इब तेरा बाप का राज सै, जब खा सै। ले जा, बैग में 200 रुपये पड़े हैं। कोन चाहिए मन्नै, काबू में रखो थारे। 10,000 दे द्यां, 200 में काम कोन चालै इसका। सरकारी कॉलेज में पढ़ै है, मेरै नू नी समझ में आंदी, खर्चा कड़ै लागै है यो। हाँ, आंडै लफंडरां में नी वे, किसा पढ़ता होगा यो। बजरंग। हाँ। क्यां तै गुस्सा में हो रह्या? गुस्सा में क्यों था? जाम दे हैं, नू देखां ही कोनी फिर किमे चाहिए कि नहीं इसनै। अपणे माँ बाप सै, इतना गुस्सा में आणा ठीक कोनी। अर रपिये चाहिए ना, तो मन्नै भी कह सकै। भाई सारी हाण ए। कोई बात कोनी। के बात, और चाहिए? ना, 100 का तो राख ले तू। अर मन्नै बता दिया कर, क्या चीज की जरूरत हो तो। भाई, ठीक सै, बता दूंगा। अर दाव जाइए है। ठीक है भाई। भतेरे दिन हो गए हांडद्यां नै, इब तो ब्याह कर ले। बावली, एक बात बता, ब्याह में नू मजे थोड़ी हैं जिस तरह ये हांड के लेवां। बिना ही मजे रह जा। अर ब्याह बरगी जिंदगी थोड़ी कोई रोकणिया न टोकणिया फिर। अच्छा, ना करूंगा तो? ना करेगा तो जी तै नी मार द्यूं तन्नै। ब्याह होए पाछै भी नू गुस्सा में रहेगी के? मैं तो नू ही रहूंगी। जाए तो ब्याह करूंगा तो, गुस्सा में तो घणी सुथरी लागै। हाँ तो फिर कर ले। अर घर के ना मानै तो? तू चाहवै अर घर के नी मानै, इसा के हो सकै है? मेरे घर के तो मान जांगे, मैं तेरा का जिक्रा करूँ हूँ। मेरा का तो मन्नै बेरा ही कोनी मानै, तू अपण्यां नै मना ले अर कोर्ट के कागज तैयार करवा ले। के बात है, तेरे तो किमे घणी तावळ लाग रही है। आ जा इब ले लें फेरे, काट ले चक्कर। सारी हाण मजाक ना करया कर, फिर कद करेगा? कर लेंगे यार, ये दिन दोबारा कोनी आवैं जो मस्ती के हैं। हो रही मस्ती, घर भी बसाणा है, फिर किते और ब्याह देंगे, हो जाएगा राजी? मेरे सिवा तेरे तै कोई ब्याह कर ले, इतनी हिम्मत किस में है? पहली मारूं अगले नै अर फिर मारूं तन्नै। इतनी मारण मूरण की सोचै है, उस तै अच्छा ब्याह ही कर ले, नौबत ए कोनी आवै या। करवा लेंगे तो फिर, मेरा एक रिश्ता और आ रह्या था यार। फिर करवा ले। अच्छा, रह लेगी मेरे बिना फिर? वो तो बाद की बात है ना, इब तक तू मारण की कह था, फिर क्यूकर मारा करै मैं बता दूंगी। चाचा, राजबीर आली सीआईडी नै पक्की थी, आज मन्नै पार्क में देखी थी बजरंग कै गेली। या छोरी नै अपनी इज्जत उड़वावैगी, बचावै कोनी। शक तो मन्नै कई दिन का हो रहा था संदीप, जब राजबीर तै कही थी मन्नै। अर तू उड़ै तै खाली हाथ आ गया, घेटी नहीं तार दे उड़ै। अरे फोन कर दे यार एक बार, गाड़ी भर के आ जावां आराम। मरे थोड़ी हां, जीवां ही वे। अरे फोन मेरा घर नै पड़्या था, मैं वहीं डगर गया। अर ओड़ै ये बतलावैं थे दांदरे पाड़ पाड़ की, और तो और खोआ भी हाथ गेर रह्या था। इसमें सारी मेरी ए गलती सै, छूट ए इतनी दे दी थी। उरे नै आ छोरी। के पापा? कित थी? उरे ही थी मैं तो। झूठ बोलना कद तै सीख लिया तन्नै? पार्क में की गैल बैठी थी? मैं तो पार्क में कोन थी पापा। इसकी घेटी तार दे बाबू, या जमा इज्जत तारैगी अपनी। इस गाम में कितनी इज्जत सै मेरी, बेरा सै ना? के करै थी तू गैल? म्हारे बारे में थोड़ा बहुत भी नहीं सोचा तन्नै। फिर पापा, इसा मन्नै के करया? तू बैठी क्यों थी उधर? बातें क्यूकर करै थी? तन्नै बेरा है ना, उसके खानदान तै म्हारी कद की दुश्मनी चाल रही है, हैं? उनकी तो शक्ल भी देखां ना, म्हारा खून खौल जा है। अर या उसकै गेली दोस्ती प्यार करै है, देख ले चाचा। ओ छोरा, क्या कहता, झूठी बात बोलण लाग रहा है तू? माँ, नॉर्मल फ्रेंड है मेरा वो। नॉर्मल फ्रेंड सै? हाथां में हाथ धर के तू बैठी थी, हैं? आए, के चाहवै सै? के चाहवै सै? हैं? मारोगे के इसनै? बराबर की बालक सै आपके। बराबर की जाके सर पे बैठा लूं। तन्ने से दे रखी इसने। या मेरी चाची उम्र लेण ला रही है ना, जो माँ बेटी की उम्र लेगी, वा बिगड़ेगी, घणी उम्र ना भरे। छोरा, तू अपना जाके काम कर ले, म्हारे घर में कलेश ना करवा। घणी तेज मत ना बोले, समझी ना? मेरी आवाज की बेरा तन्ने। जो कहूँ सूं वा मान ले, के तई छोरी ने कंट्रोल में राख ले, ना इन्हें काट के दाब दूंगा। ठीक सै। पता नहीं किस किस ने काट के दाब के बाबू, उसका इलाज तो करना पड़ेगा अभी ने। नू कोन माना, बहुत बाट देख ली। माँ, मैं इसकी बेबे गेल्या ब्याह करूँ कोनी, इस तै ठीक तो मैं बाबा बन जाऊंगा। क्यां तै भाई, के कमी हो छोरी में? देखिए इसका मुंह देख एक बार किसा है। के कमी है बहू में? नक्शा देख के सोहणा सै, रंगे तो पक्का थोड़ा। कितने गेली पड़ ले माँ, मैं इसकी बेबे गेल्या ब्याह कोन कराऊं। अरे इसमें कमी के है? जमा दूध बरगी धोली सै। खरणा तो है माँ। बेटा न्यू नहीं बोल्या करे हैं। तने बेरा सै, इसी संस्कारी बहू कित्ते भी ना मिले, चाहे दिवाले कटो लिए। ए माँ, मैं कोन करूं, जित थम किम्मे कही जाओ। अरे दो कट्ठी हो जाएंगी अड़े, लड़ेंगी दोनों बाहण। कित्ते कोनी लड़े, तेरे जी में कोनी ब्याह करवाण की, कोई और टोह राखी सै के, भाई बता दिया हमने। किसी बात करे माँ? देख। देखे तावला बाज गया, रोळ लागा मने ही छोरा में। आगे चिट्ठे यो ले रहा है। ठीक सै फिर, बढ़िया। मारी का बांगड़े। रोटी खा लो। घाल ले बेबे, खा ले रोटी, क्यों चिंता में पड़ रही है इसकी मैं। भाभी। हाँ देवर। बुरा तो नहीं मान गई? बुरा मानने वाली बात तो सही देवर। ओ भाभी, एक छोरी कॉलेज में, मैं जात कहूँ था। तो देवर, या बात बताई दो माँ बाबू ने, मेरी भाण में क्या खातर कमी काढो थे? तो भाभी, कुकर बताऊं, शर्म आव थी मने। शर्म का चक्कर में और सारा कुणबा घोल दिया म्हारा है। भाभी, तू मना भी लिए। बात तो मैं कर लूंगी, मना लूंगी माँ ने, पर नू बताओ, सै कित की वा? सारी बात बता दूंगा भाभी तने। अर थोड़े दिन में ले आऊंगा आड़े, तेरी सेवा करण खातर। सही कहो हो, जब इतने राजी हुए डोलो हो। मैं जाऊँ, उससे मिल के आऊँ। जा आओ। रपिये मांगू था किमे। रपिये मेरे धोरे के सै? तो भाभी, तन्ने बेरा है, मिलण जाऊँ हूँ तो खर्चा पाणी तो आजकल हो जा। और नू भी बेरा सै भाभी दाब कर राखे, मन्ने तो रपिये दे ही देगी। ले दे भाभी, ले। ले आऊँ हूँ। तेरे फोन के हो गया? मेरा फोन खोस लिया मेरे घर क्यां ने। के बात है? उस दिन मेरे चाचा वाला छोरे ने देख लिया आपा झील में, आंदे घरा बता दी। अच्छा, फिर वो फोन करया था, वो नंबर किसका था? वो पड़ोस में एक भाभी का। फिर इब उस नंबर तो बात करया कराई के? इब कोई बात बूत कोनी हो, इब तो सीधा ब्याह होगा। कर लेंगे फिर। कर लेंगे नी, आज और इब्बे कर, नहीं तो मरी का मुंह देखेगा। किसी बात करे है यार? सही करूं मैं, मेरे घर क्यां ने मेरा लिकड़ना बंद कर रखा है, बड़ी मुश्किल तै लुक लाग के आई हूँ, मेरा जी जाणे क्यूकर रहूं मैं। इब्बे कर लूंगा, एक बार हंस के दिखा दे बस, नू ना रहा कर दे गुस्से में। पहले ब्याह कर। ल्या, किमे दे संदूर सांदूर भर दे तेरी माँ के। तो फिर मजाक करे है। चल तो, तेरी या ख्वाहिश आज पूरी कर दूं। ये तो खुश हो जा। दीवाना पागल मेरा हो गया, दिल खो गया तेरे प्यार में। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। सारा दिन इस क्यारी में ही लाग्या रहेगा, अक और भी किमे काम करेगा? यो काम कोनी। के बेरा है इसा इसमें? अरे सब्जी लाग रही कितनी बढ़िया। फिर और धंधा कोनी किमे? के रह गया काम? खेत में जा आंदा। मेरे सिम रह सारा। माँ, मेरे बाबू ने कह दूँ के मेरी बेबे का कड़ा और रिश्ता कर देगा? क्यों, के बात? बजरंग का ल्यावांगे उसने? माँ, बजरंग ने तो सुथरी गुणकारी एक छोरी देख राखी सै, उनकी गैल कॉलेज में पढ़े हैं, उस्से के गैल ब्याह करेगा वो। ए, के बोलण लाग रही है तू, बरोल समूह वाली? माँ, ठीक कहूँ हूँ, मेरे तो बताई थी बजरंग ने। और इसमें बुराई भी के है? जमाने के साथ तो आपां नै भी चालना पड़ेगा, और बालक की खुशी में अपनी खुशी है। मन्नै बेरा था छोरा गलत चाल रहा है, आइडिया हो गया था मन्नै सारा। अर उदन बूझी ना, जब दले उठ कै भाज गया, कती जवाब ना दिया गूंगे नै। जित्ते जवाब कोनी दिया। मेरे ताई बता के नू बोल्या, माँ तै बात कर लिए। अर तन्नै सुन ली उसकी बात सारी, धमकाया कोनी गया तेरे तै वो? माँ, धमकाण आली बात कौन सी है? जब थम ना मानोगे और वे किमे और कर बैठे फेर? घणा साथ ना दे उनका, ढंग तै रह ले तू भी, बना दूंगी तन्नै उसका हिमायती। इसती क्यों धमकावै है? तो इसने सुन लिया, आज तई ना बताई इसने। कसूर तो तेरे लाल का है। सै लाल का कसूर, आण तो दे आज उसने घर नै, मैं बताऊंगी। तोड़ूंगी तो उसके टाकणे नै। उसकी जिंदगी बढ़िया कट जाओगी, जब उसके पसंद की आगी तो। जा, काम कर ले तेरा। महारानी, तू है दादी पा के गई इस घर में। वो इस कॉलेज में खर्चे लागे थे, इब समझ में आई मेरे। और दे दे, घणे घणे दिया करिए रुपये। हूँ तो मैं निर्भागी। के बात? के के सपने देख राखे थे, मेरे ब्याह में नू करूंगी, नू करूंगी, एक भी पूरे कोनी हुए। के हो रियो? अरे जमा ए शर्म कोनी के तेरे? शर्म होती तो यो इसे काम करे रे। क्यां डूब रहा भाई इतना? तेरे तो बूझी थी ना पहले ही। फूक्या म्हारा मुंह माथा तने। माँ, इब तो ले चालो भीतर, कर ल्याए ब्याह। तू तो चुपे रह, माँ आली आई सै चाल कने, तू ए तो सबे कन की जड़। एक बार सिर पै टेक दे। चले जा, हो ले भीतर नै बे, टेक दिया तेरा सिर पै हाथ। इसका भी टेक दे। इसका भी नहीं टेक दूं के? ले, चल। इसने बुला लिया, भूल गई बात। हो ले भीतर नै बे। सारी चीज भूल गई। कोई बात ना। ठीक से। आ जाइए। छो मनी होया करे घणा। तन्ने छोरा अर बहू तो भीतर बाड़ लिए। तन्ने बेरा भी सै, छोरी का बाप के है? मन्ने के बेरा के सै, मैं खीर खा खा रही हूँ उनकी। चोड्डी के बदमाश सै। फिर तेरा छोरा ने समझा ये बात, मन्ने के समझावे सै? अरे मैं धमकाऊं था, तू तो आगा घेर के खड़ी हो जाया है। तन्ने देख्या नी, क्यूकर बड़ोली दांत पाड़ के? देख लिया, मन्ने तो बुराई सूझण लाग रही है। देखी जागी किमे बनेगी वा, तू तो बाप सै। बाबू, तू घणी भड़क ना लेवे, चाहे कितने भी बड़े बदमाश सैं, बजरंग अर रजनी का किम्मे कोनी बिगाड़ सकदे। कोर्ट तै कागज बनवा दिए हैं उनके पक्के। फिर वो घर ना कोनी आए, कित रह गए? वे मामा के चले गए, मामा और मामी मिल गए थे, दोनों चिपट गए, उनके गेली भेज दिए वे। ठीक करे, भेज दिए तो, उनका भरोसा कोनी। के बेरा कित तोड़ चक्कर काटण लाग जा उसका बाप। ठीक सै, मैं थारी खातर चाय पानी बनवा दूं। अरे पी रखी चाय पानी हमने तो, जा कर ले आराम तू। हनुमान है, हनुमान है। हैं? बात तो सुनो जी। जब छाती का छाती ना भिड़ाई गई, छोरी की ओट ले ली, बहका ली छोरी मेरी। लिमिट में रह, बाप है मेरा, हमने भजाई कोनी, अगली खुद आई है पां ठा के। तू भी अपनी औकात तै बाहर ना जावे, मन्ने बेरा जितनी तेरी औकात सै, हद में रह ले। हद में थम रह ल्यो, अगले बालिग सैं, जद ब्याह करया उनने। सुन रहो छोरे, चुपचाली मेरी छोरी ने म्हारे गैल भेज दे, ना आड़े इतना खून बहा दूंगा, कई साल ती या धरती लाल रहेगी। आप किसी बात करण लाग रहे हो? ब्याह हो लिया, इब के धरया इन बातां में? कौन सा ब्याह? किसका ब्याह? उछलण की जरूरत कोनी, कोर्ट में पक्के कागज बन लिए, थम किम्मे कोनी कर सकते उनका। सांप के बिल में बड़ के सांप की मुंडी तोड़न का हुनर राखे सै जे कुंडू। के तो चुपचाले म्हारी छोरी ने म्हारे गैल भेज दो, ना तो इसी राम कहानी बना दूंगा अक दुनिया याद राखेगी। सब ने बेरा सै थारे गाम का अर म्हारे गाम का कितना पुराना बैर सै। थम आड़े तै जाण का के लोगे? अक कॉल करूँ पुलिस धोरै? पुलिस की धमकी दे के तो? हाँ। वो आड़े कोनी जी। कित सै फिर? कड़ै लुको राखी है? रजनी, देख के आइए भीतर। कित्ते कोनी लुको रखे, रिश्तेदारी में जा रहे हैं। रिश्तेदारी बता दियो, हमारी छोरी ने ले आवांगे। संदीप, तू चिंता ना करे, वे चाहे काले पाणी जा रहे हो, टोह के ल्याऊंगा आड़े, अर आड़े मारूंगा साळ्यां ने। कितने दिन छुपाओगे, नू बता। 2 दिन छुपा लो, 4 दिन, बेरा पट दिए, धरती पै तै खोद द्यांगे। अरे थारे पै जो बणे ना, वो कर लियो। चुप रह ना तू, क्यों बोला इतना? गलत करया हनुमान, ध्यान राखिए। रास्ता नीना ना है। बाबू, क्यां तै फोन करया था? तन्नै बेरा कोनी क्यां तै करया था? कांड होड़ कर दिया तन्नै, ये मेरे तै पूछे है। इसका बाबू आया था अर मारण की धमकी दे के गया है। किमे कोनी कर सकते वे, भाई ने कागज बनवा दिए रे। तन्नै बेरा है किमे कोनी कर सकें। जै कोई थारी भाण बेटी ने ले जाता रे, थम किमे कोनी करो अगले का। ए माँ, अगली आपकी मर्जी तै आई है। वो तो कोनी मानते इस बात ने। उन्हें तो मानना पड़ेगा माँ। वो तो बेटी न्यू कह गया तेरा बाप तो, अक थमने लको रखी है और धक्के तै ले आए सो थम। हमने क्यों फंसवाण के काम कर दिए? कोई ना फंसे माँ। अर बेटा, तन्नै सोचना था, कितने खतरनाक आदमी होए। बजरंग, बेटा मान जा मेरी बात। चलो ठीक सै, जो लिया लिया, इब बड़ा ध्यान तै रहना है तन्नै। के मानूं माँ? मैं तो न्यू कहूँ थी, इसने उल्टी छोड़ आ इनका घर ने। कौन रखेगा इसने? किसी बात करे माँ, इब तो बुड्ढी भी कोनी हुई है। बेटा, कित्ते भी जाओ ना, थोड़ा सा दिमाग ला के, म्हारे तै पूछ के। तम एक काम करो, घर तै बाहर ही ना लिकड़ो इब। तम क्यों डरो हो रे? अरे डरां साची सां, तीनों आए थे, धमकी दे के गए हैं। कौन माने माँ उनकी धमकी ने? हम कौन सा नाबालिग हां? बेटी, इज्जत का डर सब नै लागे है। मैं तो माँ के रखी हो गया, फोन करे हतावड़ा, 1 मिनट में घर ना चाहिए। तो के करां? करना के बाबू, हम रहे, मैं कह दूंगी अपनी मर्जी तै आई हूँ। किमे खा के भी कोनी आए, बाजार में जा रहे थे। भाभी, रोटी बना रखी है के? हाँ, बना रखी है, आ जाओ, घाल दूंगी। सुना के? हाँ। जाऊँ मैं। मैं नू कहूँ थी, दूध खिंड गया, और दूध खिंडना अपसगुन माना जा है, तो तुम 10 एक मिनट पाछे चले जियो। साइंस का जमाना है, कड़ै अंधविश्वास में बड़गी तू। मैं इन सब चीजां ना मान्या करूँ, वार होण लाग रही है, मैं काम पर जाऊँ हूँ। स्याणा, मान भी जाओ ना, 10 ए मिनट की बात सै। तू दिमाग खराब तो करे ना, टिप्पन ल्या दे मन्नै। डाल है वो दरख्त नहीं, जो आंधी में झुक जाए। राजबीर, के है यो? यो तेरा काल सै, जो बेबखत तेरे ऊपर आ गया। देख मौसा, लड़ाई में कोई फायदा कोनी, बालकां की जिंदगी का सवाल है। अर एक दूसरे तै प्यार करें हैं वे। तेरा कोई चाचे ताऊ में भाण सै? एक काम कर, राजबीर गैल भजा दे उसने। मौसा, औकात तै बाहर बात करे है। औकात तो बेटा इब तन्नै देखी कड़ै सै। बेरा पाट गया इब तमने अक म्हारी छोरी भजाण का के नतीजा होया करे। अरे बेटा, इब तो शुरुआत सै, आगे आगे देखिए, तेरे घर में हमेशा रोण की, चीखण चिल्लाण की आवाज आवैगी, कोई नहीं हांसेगा। बाबू, कोई आ जागा अर तावळा यो एक्सीडेंट बणा। थारे तै पहले ही नाटी थी, मत ना जाओ थम, पर मेरी एक भी कोन मानी। माँ, कहो ना थारे बेटा ने एक बार बोल पड़े। कोनी उठे बेटी भी यो, करड़ाई थी, अपणे बल खैंच लेगी इसने, नाटदे नाटदे। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। बोल पड़ो ना श्याणा एक बार। बेटी होणी आपके पर चलावै है। ये काम था इसने। दिव्या का बाबू का फोन आया था। के कहता? न्यू कहता, छोटी सी उम्र में भगवान ने विधवा बना दी। छोरी का आड़े किमे रह्या कोनी। कहो तो मैं ले जाऊं म्हारे घर में। सोचे तो ठीक सै बाबू वे, आड़े तै इसने ले जांगे, किते दूसरी जगह बिठावांगे, जब बे तो किमे राह घाट घलेगा, नी तो या पहाड़ बरगी जिंदगी न्यू कटे है के। देखिए रो रो के के हाल कर राख्या है। बेबे, तू किसी बावली बात करे है? कड़े जाऊंगी मैं? और क्यों मन्ने अपनी जेठ की यादां तै दूर करे है? मैं आड़े ही रहूंगी। माँ बाबू रहे, थम रहे, के घर के एक कोणे में मेरी खातर जगह कोन्या? ए, हम के तेरा बुरा चाहवां हां बेटी, तू तो बहुत घणी छोटी है, हम तेरे तै बड़े हां। हमने बेरा है, या जिंदगी काटणी बहुत मुश्किल हो जाएगी। ए बेटी, तेरे बाबू ने कही है ना किमे सोच समझ के कही होगी, अर तू चली जा। बाबू, कोन जा या। क्यों कोन जा? किसके सहारे रहेगी आड़े या? बेटा, इसा भी काम कोनी, अक कोए सा कुंवारा होंदा तो इसने पल्ले लगा देंदे। और फिर आपां के दूर हां माँ, आंदी जांदी रहेगी। हाँ बेटी, तेरे तै दूर कोन्या, तेरा जी करे ना जब आ जाया करिए। ना माँ, ये दुनिया कहती आई है, जिस घर में बहू की डोली जा है, उत आरती उठा करे। तो थम ही बताओ, अब मैं किस ढाल चली जाऊंगी उड़े? बस भाभी, रो ना। तन्ने किते कोन जाणा। आड़े रहणा है। देख ऐसा चल। एक पल जो माँ, इस घर में जिक्रा दोबारा नहीं आना चाहिए बस। बार रोता है। चाहतों की दुनिया में देख ऐसा होता है। आ गया? हाँ बाबू। के रही? गांव में एक्सीडेंट का जिक्रा हो रहा है और पुलिस ने भी न्यू कही है, एक्सीडेंट में ही मरया वो। यो तो बढ़िया काम हो गया। तेरा बाप शातिर इतना सै, एक कांटा दूर हो लिया, इब दूसरे कांटे की बारी सै, बजरंग की। पर बाबू, वो तो अपना रजनी का भी तो किमे लागे है। जब म्हारी छोरी ए म्हारी किमे ना लागती, वो के साला लागे म्हारा? फिर बता, कद भटकाणा है? टाइम आण दे, बखत पे सारे काम हो जाएंगे। हर चीज का जवाब दूंगा मैं उनने। इन हाथां तै उसका गला नहीं घोट लूंगा ना, इतना चैन कोनी बाबू मन्ने। वो तो मन्ने बेरा सै बेटा, पर जो आग तेरे दिल में जळण लाग रही सै, इसने जळाए राखिए, बुझाइए मतना। टाइम आण पर या आग ज्वाला बणेगी। ज्वाला तो बण ली बाबू, इब तो बस उनकी राख बणनी बाकी है। बेटा केपी, एक बार तेरा फोन दे मन्ने। अरे चाची। तू मिला दे रजनी धोरै। नंबर बताइयो। कद आओगी काजल? अच्छा, 1 मिनट रुकिए काजल, फोन आवे, बेरा ना किसका आवे है, होल्ड रख। हेलो। बेटा रजनी। मम्मी। हाँ बेटा, ठीक सै के तू? मैं तो ठीक सूं, नंबर किसका है? पड़ोस में तै फोन लिया था तेरे तै बात करण खातर। फिर जब मेरे पापा ने बेरा पाट गया तो? ना ना, उसने कोनी बेरा पाटे, घर तै दूर आ रही हूँ मैं। अर मन्ने तेरे तै एक बात बताणी थी। के हो गया, तू न्यू क्यूकर बोल रही है? बेटा, अपणा अर बटेऊ का ध्यान राखिए। के हो गया रे, बात तो बता। तेरा बाबू और तेरे भाई की मैंने बात सुनी थी। वो जो तेरा जेठ मरया था ना, हाँ। वो एक्सीडेंट कोनी था, इनने मरवाया था। हैं? किसी बात करे माँ, वो तो एक्सीडेंट होया था। ना बेटी, वो एक्सीडेंट कोनी था, इनने बनाया था। और इब तू अपणा और बटेऊ का ध्यान राखिए, उसते भी मारण की साजिश चाल रही है। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, मैं जाऊँ हूँ, वार होवै है, ध्यान राखिए तू। ठीक है, तू ध्यान रखिए अपना। आ गए आप? हाँ, आ गया। पाणी दे गिलास। पाणी तो मैं ल्या दूंगी, मन्ने बात करनी थी। बोल। मेरी माँ का फोन आया था। फिर इतनी उदास क्यों हो रही है? तन्ने तो राजी होना चाहिए, कितने दिन में फोन आया तेरी माँ का। राजी होण की बात होंदी ना, तो राजी भी हो जाऊँ। और के बात है? मेरी मम्मी न्यू बतावै थी, ताऊ डिम्पल का एक्सीडेंट कोनी होया। तो? मेरे भाई ने मेरे पापा ने मारया है। हैं? Our new बोली बटेऊ ने कह दिए बच के रहवै। बच के तो साले वे रहेंगे, हम क्यों बच के रहांगे? चाल दरखास्त दे के आवांगे। ना, पक्की खबर है ना? हाँ, कति पक्की है। मेरी मम्मी का फोन आया है, मेरे पापा और मेरे भाई बात करें थे जब उसने सुनी है, उन्ने वो एक्सीडेंट दिखाया है। बस तो फिर, इब खैर कोनी उनकी। जा तेरा काम कर ले इब। मेरी माँ पहले ही कहती अक आपकी जान ने खतरा है। कोई बात ना, भाई मर गया, मैं मर जाऊंगा। किसी बात करण लाग रहे हो? वे जिंदा कोनी इब। माँ, बाबू, कड़े रह गए थे ताम? खेत में जा रहे थे बेटी। क्या हो गया? वो म्हारे गाम में गया। के करण गया गाम में? मेरी माँ का फोन आया था। फिर? मेरा जेठ मेरे बाबू ने अर मेरे भाई ने मारया था। मन्ने उसती बता दी, वो रुक्या ही कोनी या बात सुन के। अच्छा ही, तो बेटी तू रोक लेंदी उसने, क्यां तै जाण दे थी? अर जब तन्ने बेरा लाग गया था, तो उसती बताण की टाल कर देंदी। हो रहा रोकणा, तावले चालो एक बार। बेरा कोनी कितना खतरनाक सै वो। थाना में तो फोन कर दो। राजवीर। बाबू, बाबू। बाबू, बाबू, बाबू। सही करा तू, आड़ै आ गया। मैं तो इस दिन की बाट देखूं था ना। अक शिकार, कब शिकारी धोरै आवै। तन्ने भी उड़ै पहुंचा दूंगा जब तेरा भाई पहुंचाया था। के बोल्या? के कर था, यो आदमी मार था? के लग रहा है? म्हारे घर में बड़ रहा था जी। अच्छा, आज तू मुंह तै बोल गया वो बात रे। बोले, आज तन्ने मारूंगा, तेरा भाई मेरा तू उसी तरह है। कौन सी बात, किस बारे में बात कर रहे हो? इसे बारे में बात कर रहे हैं जो तू कहण लाग रहा अपने मुंह तै। चुप हो जा। चुप तै रह रे। के है? दिखता कोनी साइड तेरे कौन खड़े है? इनने मारया जी मिलके मेरा छोरा। हाँ, सुन ली मन्ने मुंह तै। जनाब, वो तो एक्सीडेंट में मरया था। अरे, सारे काम। जनाब, यो और यो मिलकर झूठ बोल रहा है। इनने एक्सीडेंट है ना बनाया था, होया कोनी था। इनने अपना हाथां तै मारया उसती। बोली बे। बोले के जी, ले जाओ। चलो, देखा के सीधा बोले। चले। बहुत बहुत धन्यवाद जी, थमने म्हारा साथ दिया। मन्ने थारा साथ ना दिया जी, मन्ने सच का साथ दिया है। जा बेटी, अपना घर बसा। वे दरिंदे थमने कौन से दिक्कत देवी। बेटी, गलती तो हमने भी करी है, जिसका नतीजा दोनों परिवारां ने भुगतना पड़या है। मेरा बेटा मर गया अर तेरा बाबू अर तेरा भाई जेल में चले गए। इसलिए कहूँ हूँ, कदे भी भाज के ब्याह नहीं करना चाहिए। के बेरा दुश्मनी कितनी बड़ी हो जा। ठीक कहो बाबू थम, गलती तो हमने करी है। राम राम दोस्तों, जो गलती हमने करी है वो हमने इस कहानी में दिखाई है, अर दिखा के है दोनों परिवारां का नाश हुआ है। तो हम तो भाई सारां ने या शिक्षा देवां हाँ, यो भाजण आला, माँ बाप की मर्जी बिना ब्याह करण आला काम, यो सरासर गलत है। माँ बाप की इज्जत बनाओ, उनकी मर्जी तै ब्याह करो, आपके जीवन ने सुखी बनाओ। बाकी थमने भाई कहानी में देख ए लिया, घणा के कहणा है। जय हरियाणा, जय भारत।